जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। अंतर्राष्ट्रीय विश्व दिव्यांग दिवस के बेरा म बड़े सीपत मालखरौदा म पहला दिन 2 दिसंबर के भव्य आयोजन। आप मन ल बता दें कि सक्ती जिला के मालखरौदा के बड़े सीपत के अतिरिक्त भवन हाई स्कूल म अंतर्राष्ट्रीय विश्व दिव्यांग दिवस के बेरा म पहुंचे पहुना मन सीजी पंचायत न्यूज ले गोठ बात करत का कुछ कहिन हे, आप मन जरूर देखव। सीजी पंचायत न्यूज ले डॉक्टर रामकुमार मनहर की रिपोर्ट। का कुछ कहना चाहा? मैं लकेश्वरी देवा लहरे, पूर्व जनपद अध्यक्ष और अभी उपाध्यक्ष सतनामी समाज जिला सक्ती से। मैं बड़े सीपत आज विकलांग दिवस मनाए जात हे बड़े सीपत के स्कूल प्रांगण में, जेमा समस्त विकलांग मोर भाई बंधु हेवय, ओमन ला मैं कहना चाहत हँ कि आप मन अपन आप ला असहारा मत समझा। आप मन भी जैसे हमन हन, वैसे आप मन भी एक आम आदमी की तरह जीवन जी सकत हा। अउ ओमन ला मैं आज के कार्यक्रम के समस्त हमर विधायक प्रतिनिधि जी हवय और यहाँ के सरपंच हे, हमर बहिनी नीरा सिदार सरपंचिन हे बेलादुला के, पूर्णिमा चंद्र प्रकाश खुटे जी जिला पंचायत सदस्य जी हैं और प्रताप चंद्रा जी हैं और हमन रामकुमार यादव जी, जेकर प्रतिनिधि बन के मैं आए हवं इहाँ। और बहुत बहुत एमन ला मैं बधाई देत हवं कि एमन के हमन संग और साथ हन हमेशा। जब भी कुछ भी ओमन ला जरूरत पड़त हे, ओमा हमन ओमन के संग और साथ रबो। अउ ओमन ला ए आश्वासन देत हन अउ ओमन के उज्जवल भविष्य के लिए हमन प्रार्थना करत हन कि जो भी ओमन, जैसे अभी लइका मन ला देखे हवन कि जेकर बोले जे ह नहीं सकत हे, ओह इशारा से काम करत हे, और जेकर आँख ह कम दिखाई देथे, ओहर भी बहुत सारा काम ला करत हे, गाना गात हवय अउ डांस करत हे। हर चीज वो काम ला कर सकत हे, जे ह एक साधारण मनुष्य हर करथे। ए जगह में आकर मोला बहुत ही खुशी होइस हवय कि ओमन ला भी, हमन भी, कि ओमन ला भी लगिस कि हमन भी एक साधारण मनुष्य की तरह जी सकत हन, सबके बीच में आ जा सकत हन कके। एकर लिए मैं ओमन ला बहुत बहुत बधाई देथं, शुभकामना देथं कि ऐसे कार्यक्रम हमेशा हमन ला ये समाज में करते रहना चाहिए, ताकि ओमन ला भी नया दिशा निर्देश मिलय और ओमन भी अपन जीवन में आगे बढ़य। एकर लिए शामिल होए हा, का कुछ खास लगिस आज के कार्यक्रम में? सबले पहले तो मैं आप सबो झन ला सादर जोहार करत हन, नमस्कार करत हूँ। और मैं पूर्णिमा चंद्र प्रकाश खुटे, जिला पंचायत सदस्य सक्ती। आज के जो कार्यक्रम रहिस हे, अंतर्राष्ट्रीय दिव्यांग दिवस के रूप में आज मनाए जात हे बड़े सीपत ग्राम में, तो यहाँ आके मोला लगिस कि ए लइका मन भी, मतलब, आम आदमी की तरह, आम जो सदस्य जैसे हम मन, आप मन हन, वैसे ही एमन के भी जो लाइफ स्टाइल है, जो जीवन शैली है, वह हमन की तरह ही नॉर्मल हो सकत है, यदि हमन ओमन ला अपन तरफ से सहयोग करबो, सपोर्ट करबो ता। काबर कि ईश्वर हा एमन ला जैसे भी बनाए हे, लेकिन कुछ कमी बेसी हर इंसान के म रथे। कुछ हमन भी यदि सक्षम हन, त हमन के अंदर में भी कुछ कुछ बुराई होही, कुछ कुछ अच्छाई होही। वैसे ही ये लइका मन हे, हमर दीदी बहिनी मन हे, हमर लइका हे, बेटी बेटा हे, ते मन ला भी भगवान हे यदि एमन के जो शरीर म कमी दे हवय, तो ओकर से बढ़ के भी एमन ला गुण भी दे हवय कि कई प्रकार के एमन के अंदर में कला हे, जेमन अभी संगीत के माध्यम से भी हमन ला देखे बर मिलिस हे। और जो पढ़े लिखे में भी एमन मतलब स्पष्ट करके एमन पढ़ लिख सकत हे। तो ईश्वर ह भी चाहथे कि कुछ कमी हे, ओला अपन कला के माध्यम से ओमन अपन जो कमी ला छुपा सकत हे, कमी ला दबा सकत हे, और वो अपन कमी ला दबा के ओमन अपन प्रतिभा के कारण ओमन समाज में, क्षेत्र में आगे आ सकत हे। तो मैं जतका जो विकलांग लइका हे, हमर जो सदस्य हे, ओमन मैं शुभकामना देत हूँ और ईश्वर से यही कामना करिहैं कि एमन के सारा इच्छा हे, जो भी एमन के मनोकामना हे, वो पूरा होए, यही मैं कामना करत हूँ ईश्वर से। धन्यवाद। क्या गांव के मुखिया भैया, तो ये जो आज कार्यक्रम में शामिल होए हैं, ओकर बारे में बतलाहा मैडम। जी, धन्यवाद। सबसे पहले सब झन ला मोर तरफ से नमस्कार। ये बहुत गर्व के बात है कि हमर गांव बड़े सीपत म ये सौभाग्य हमन ला प्राप्त होइस हे कि दिव्यांग दिवस आज हमन मनात हन सब मिलजुल के। बहुत ही खुशी होथे कि बच्चा मन के जो दिव्यांग है, ओमन के हमन कार्यक्रम में शामिल होए हन, ओमन के साथ में हमन खड़े होके ओमन के ताकत बने हन, ओमन के जो भी जरूरत है ओकर हमन करे हन, करे के प्रयास करत हन और करबो भी, और ओमन के जो भी कमी है तेला हमन पूरा करबो। और मोर सब झन से बहुत ही आभार भी है और धन्यवाद भी है कि जतना हमर साथ म आइन है हमर गांव म, अतने बड़े बड़े प्रतिनिधि, विधायक प्रतिनिधि सब आइन है, सरपंच आइन है, सब झन आए हैं। वो सब झन ला मैं बहुत बहुत बधाई देत हाँ और धन्यवाद भी करत हाँ, आभार व्यक्त करत हाँ कि आप मन आए हा, एमन के बहुत ही उत्साह ल बढ़ाए हा, एमन आप आए हा। वैसे ही यहाँ आके हमेशा एमन के उत्साह ल बढ़ाते रहिहा और जो भी ऊपर वाला है एमन से कमी करे हे ओकर तो पूर्ति हम नहीं कर सकन, लेकिन ओकर साथ बिल्कुल दे सकत हन और ओमन के जो कला है ओला बिल्कुल हम निखारे बर ओमन के साथ म खड़े हन हमेशा, कदम से कदम मिला के। बच्चा मन ला मैं शुभ आशीर्वाद देत हँव, बहुत सारा आशीर्वाद देत हँव, ओमन के भविष्य के भी कामना करत हँव कि हमेशा आगे बढ़ें, जो ओमन के ख्वाहिश है, जो भी ओमन के सपना है, वहाँ तक ओमन पहुँचे अपन मेहनत से, और हमन सब साथ म हन और सब अपन अपन मुकाम म हासिल करें ओ स्थान ला, और बहुत ही खुश रहें और बहुत ही सफल होवें। ये मोर सबके, हमन के मोर आशीर्वाद और शुभकामना है सब बच्चा मन से, छोटे बड़े सबके। धन्यवाद। शासन प्रशासन से आप का अपील करना चाहत हे? काबर कि एमन के खुद के भवन नहीं है, खुद के लिए व्यवस्था नहीं है, काबर कि एमन दिव्यांग है, तो ओमन के लिए आप शासन प्रशासन से का कहना चाहत हे? मैं शासन प्रशासन से ये निवेदन करना चाहाँ कि एमन के जो संस्था है, ओला 5 साल के लिए एमन ला शायद दिए जाथे कि 5 साल के बाद ही एमन के कुछ फंड जारी होथे। उतना दिन तक तो एमन चंदा से ही अपन काम चलाथे। तो मैं शासन से निवेदन करिहाँ कि एमन के जो भी जरूरत है, जैसे भवन के जरूरत है, शौचालय के जरूरत है, ये सब म शासन ह जल्दी से एमन के भवन के जो भी प्रयास है हमन के करना चाहत हन, ओला जल्दी हमन के मांग ला पूरा करके एमन के जो भी छत्र छाया हमन बनाना चाहत हन, ओमा हमन के बिल्कुल साथ देवय और बढ़ चढ़ के हमन के साथ म एमन ओमन के काम ला पूरा करय कि एमन के भवन बन जाए, एमन के रहे के भी एक ठा स्थान बन जाए, जेमा कोई भी आके एमे कह सके कि ये हमन के घर ए, ये हमन के स्थान है, जहाँ हमन रह सकत हन, यहाँ पढ़ सकत हन, लिख सकत हन, अपन भविष्य ला आगे बढ़ा सकत हन। जो भी हमर सपना है, ओमा ला एक ठे प्लेटफॉर्म मिल जाही कि हमन के बिल्कुल स्थान है। अभी तो हमन अपन स्कूल के प्रांगण है, वो अतिरिक्त भवन है, ओला एमन ला अभी व्यवस्था में दे हन। अभी है, जब तक भवन बन जाथे, तब तक हमर फुल प्रयास है कि हम बिल्कुल एमन के व्यवस्था यहाँ हमर बड़े सीपत गांव में करबो और एमन के बिल्कुल हमन साथ रहबो। शासन से मोर यही निवेदन है कि हमन ला ये काम करे बर हमन ला सहयोग देवय और हमन के साथ रहें। मैडम जी, एक सवाल आखिरी, आप गांव के मुखिया भैया, यहाँ बीच बीच में आप दौरा करत हो जी। का कुछ नया कुछ देखे बर मिलिस होही या मिलत होही, ओला कुछ हमर दर्शक मन ला बताहा तो। जी जी, सबसे शुरू यहाँ जब भाई आए रहिस हे चंद्रकांता, तब संख्या भी बहुत कम रहिस हे, काबर कि ओकर करा रहे के व्यवस्था नहीं रहिस हे, खाए पिए के कुछ भी व्यवस्था नहीं रहिस हे। तब हमर यहाँ जाके बोलिन कि दीदी, आप मन के अतिरिक्त भवन है स्कूल के प्रांगण म, ओला हमन ला दे देता त हमन के एक ठो छत्र छाया बन जातिस। त हमन एला विचार करेन, त हमन बोलेन कि ठीक है, वो अतिरिक्त भवन है, कोई काम के भी नहीं है अभी, तो आप मन रह जावा और यहाँ बोर करवा के, यहाँ मोटर डाल के, सब एमन के पानी के व्यवस्था करके, लाइट के व्यवस्था करके, सब ला व्यवस्था करके एमन ला यहाँ रहे के हमन बिल्कुल सब सुविधा दे हन और एमन ला यहाँ रखे हन। और हमेशा मैं यहाँ घूमे आथा, देखथा। पहली बच्चा मन के संख्या बहुत कम रहिस हे, दो चार जने रहिन हे। अब जब यहाँ सब जान डारिन, क्षेत्र में भी हमन के प्रचार प्रसार चलत हे, कि दिव्यांग बच्चा मन यहीं बड़े सीपत म स्कूल म रथे करके, तो सब आत हे, देखत हे और संख्या यहाँ दिन ब दिन बढ़ते जात हे। ये देख के हमन ला बहुत खुशी होत हे कि बच्चा मन ला यहाँ एक ठो आसरा मिल जात हे, आत हे और ओ माँ बाप मन भी स्वेच्छा से यहाँ अपन बच्चा मन ला छोड़त हे कि यहाँ एक ठो ओमन के देख रेख करने वाला, ओमन के जो कला हे ओला निखारने वाला एक ठो ओमन ला स्थान मिल गे हे। एकर लिए मैं ह सब झन के बहुत बहुत धन्यवाद देत हँ और ऐसे ही आगे बढ़ावय और संस्था हे ला और सबके साथ और सहयोग के जरूरत हे, सब अपन अपन साथ सहयोग देवय। धन्यवाद। मन कार्यक्रम में शामिल होए दिव्यांग दिवस में, का कुछ कहना चाहते हैं? सबसे पहले तो मैं अपन परिचय देता हूँ। मोर नाम उमा शंकर चंद्रा है। मैं पूर्व जनपद जैजैपुर के जनपद के उपाध्यक्ष रहे हूँ और वर्तमान में हमर आदरणीय श्री बिलेश्वर साहू जी के अनुशंसा में जिला के जिला प्रतिनिधि नियुक्ति करे हैं। हमर आदरणीय विधायक जी के अचानक कहीं जाना पड़ गई, जेकर नाम से हम सब पहुँचे हन और बोलिस कि उपस्थिति सम्मिलित होना है। सर, कार्यक्रम में शामिल हो, का कुछ नया देखे बर मिलिस हे सर, थोड़ा बतावा तो। हम सब जतका भी जनप्रतिनिधि हन, ए कार्यक्रम में हमर ये क्षेत्र के जिला पंचायत सदस्य है दीदी, पूर्व हमर जनपद अध्यक्ष और विधायक प्रतिनिधि भाभी है और हमर गांव के सरपंच महोदय है, बड़े भैया नीलम चंद्रा जी है, नीरा सिदार दीदी जी है सरपंच, बेलादुला हमर बोरसरा के सरपंच जी है, साथ साथ हमर प्रताप भाई, बड़े भैया संतोष साहू जी के साथ साथ बहुत सारा वो अतिथि आ रहिस हे, जेमन सब देखेन यहाँ जो दिव्यांग है, जो बच्चा है, ये मन के जो कला है, निश्चित रूप से ओमन ला यदि मौका दिया जाए तो ओमन काकरो से कोई प्रकार की कमी नहीं है। काबर कि बताइस हे हमर सरपंच महोदया जी कि बीच बीच में आथे निरीक्षण करे तो ओमन खुद अपन जतका भी सारा काम है, चाहे स्नान करना, चप्पल ला, खाना पीना खाना, सोना, कौन जगह में कौन सामान ला रखना है, ऐसे सारे काम ला खुद मने स्वयं करना है। ऐसे सब सुने बर जाने बर मिलिस। साथ ही संगीत म, मॉडल म एक जने गुड़िया है जो ह बहुत ही अच्छा ढंग से, ओकर फेसबुक कितना फॉलोअर बताइस? 5000। 5000 फॉलोअर बताइस। यह भी बहुत ही गर्व के बात है। बिना दिव्यांग, आँख से दिव्यांग होते हुए भी इतना फॉलोअर होना बहुत ही एक बात है। जो कार्यक्रम में शामिल होए हा, ओकर बारे में बतलाहा, और जो यहाँ बर्थडे मनाए हे लइका के, ओकर बारे में। जय जोहार, मैं डॉक्टर नीरा शिव नारायण सिदार, ग्राम पंचायत बेलादुला सरपंच। तो बहुत खुशी के बात है, आज हमर दिव्यांग दिवस में हमर गुड़िया रानी है अंकिता, ओकर हमर जतना अतिथि आ रहिस हे सब मिल के आज हमन इस संस्था के बीच में एक बर्थडे मनाए हन, तो बहुत अच्छा लगिस। और ये विकलांग दिवस के तैयारी ला हमन बिल्कुल 2 से 3 महीना से लगे रहेन, लेकिन बहुत कुछ न कुछ कमी हो जाथे, तो हमर पहुना मन ला नेवता दे बर हमन एक दिन पहली ही नेवता दे पाए हन। और मैं कहना चाहा हूँ हमर दिव्यांग लइका मन के बारे में, तो मोला लगथे कि गांव के अन्य लइका से कम नहीं है हमर दिव्यांग लइका ह। कारण कि यही हमर दिव्यांग संस्था म हमर लइका मन हे, जेमन कहना चाहिए 12वीं करत हे, कंप्यूटर करत हे और एमए भी करत हे और यहाँ तक कि एमन बीएड डीएड भी करत हे। तो बहुत खुशी के बात है, मोला तो ऐसे लगथे कि हमर दिव्यांग लइका किसी से कम नहीं है। तो भगवान हमर प्रकृति शक्ति बिल्कुल जैसे सूर्य और चांद ह हर एक व्यक्ति ला समान प्रकाश देथे, उसने प्रकार के समान प्रकाश हमर दिव्यांग लइका मन ला मिलत हे, तभी जाके हमर लइका मन आगे बढ़त हे। और हमर जतका अतिथि आ रहिन सब मुखिया मन से बारंबार सेवा जोहार हे, बीच बीच में हमर लइका मन ला ध्यान दिही और बिल्कुल अपन सुंदर अचरा के छइहां म रखही। यही वाणी के साथ मैं अपन वाणी ला विराम करत हूँ। सर, आप मन के परिचय बता, चैनल के दर्शक मन ला बताहा, आज आप मन के संस्था म दिव्यांगता दिवस मनाए गिस, ओकर बारे में बतलाहा सर। सर, मोर नाम चंद्रकांत लहरे, ग्राम आमंदुला, मालखरौदा, जिला सक्ती के रहोइया हूँ मैं। सर, हमर जो संस्था के उद्देश्य है, वो दिव्यांगजन मन के हितार्थ के लिए काम करना है। जैसे कि दिव्यांग आश्रम, जो कि यहाँ संचालित होथे, जो दिव्यांगजन मन ला यहाँ प्रशिक्षण और विभिन्न प्रकार के प्रशिक्षण, पढ़ाई लिखाई संबंधित और ओमन ला आगे बढ़ाए बर जो भी कार्य है, ओला अपन करे के प्रयास करत हन। और ऐसे दिव्यांगजन जेकर आगे पीछे कोई नहीं है, ओमन ला भी प्रयास करत हन कि यहाँ संस्था में आश्रित देहे के आजीवन भर और वृद्ध माता पिता मन के लिए अलग-अलग क्षेत्र में प्रयास करत हन भाई, ओमन के लिए आश्रम स्थापित करे बर, महिला आश्रम बर, बाल आश्रम बर, महिला मन ला जागरूकता करे बर, बाल विवाह रोके बर, विभिन्न प्रकार के हमर उद्देश्य म शामिल हवय, जेला हम करे के प्रयास करत हन, जो कि ए हमर कर्मयोग सेवा संस्थान बड़े सीपत के पहला सीढ़ी है, जो यहाँ हम दिव्यांगजन मन के उद्धार के लिए कार्य करत हन। सर, आप एक चीज बताहा, आप चप्पल नहीं पहना, चप्पल काबर नहीं पहना, वो चीज ला बतावा तो हमर दर्शक मन, काबर गर्मी धूप जैसे मौसम में भी आप चप्पल नहीं पहना। सुने हैं कि आपको कुछ दृढ़ निश्चय है। चप्पल नहीं पहने के मैं ये उद्देश्य से चप्पल नहीं पहना सर, ये तो चप्पल नहीं पहना कोई बहुत बड़े बात नो है, है ना। पहले जमाना में भी जब चप्पल नहीं रही तब भी पहले के जो आदमी मन चलाए फिरे, है ना। तो हमर ये प्रयास है चप्पल नहीं पहने, जो हमर पैर में जो चुभन होथे, है ना, हमेशा हमर जो जीवन में तकलीफ रहिथे, है ना, तब हम भगवान ला, हम ऊपर वाला ला याद करथन और दूसरे के प्रति भी दया भावना और खुद के प्रति भी अच्छा सोच रखथन। जब हमर जीवन में अधिक खुशहाली आ जाथे, जब हमर जीवन में सुख संपदा जो रहिथे जीवन में, तब इंसान हर सारा चीज ला भूल जाथे। काबर सुख, लोभ और जो मोह के कारण इंसान हर दूसरे के हेल्प करना भूल जाथे। हमर प्रयास है कि हम जब तक हमर जीवन रही, जब तक मोर जीवन रही, तब तक मैं चप्पल नहीं पिन्हूँ। आजीवन अपन प्रण है, ताकि मोला हमेशा वो दर्द से, तकलीफ से एहसास होत रहे कि मोला दूसरे के मदद अउ करना है। धन्यवाद।